नमस्कार प्रणाम। आज एगो बहुत ही सुप्रसिद्ध लोक गायक झारखंड से चल के आयल बड़न बबुआ और उनका के हम बुलाओ तो नहीं जा आवत है बबुआ। चल एकरा के हटावे एकर कोनो काम नहीं है, खड़ा रहबो तो तनी स्पष्ट होइबो। अच्छा ई बताओ तहार नाम का है? हमार नाम है आनंद प्रेमी। आनंद प्रेमी कौना जिला से बड़ा? गढ़वा जिला झारखंड से। गढ़वा जिला झारखंड। अच्छा ए जे तू आइल के न आखिर का देखलै जे खूबी? हम रउआ के 3 साल से YouTube देखते देखते 3 साल आ गए। बहुत बड़का प्रेमी बड़ा भैया, 3 साल से वीडियो देखत रहे। इतना दिन का करतो हमर दे तो कितना गाना गवल बताई दे। का करी सर, कुछ मजबूरी था। कौनो बात ना बबुआ, बहुत ही नाम जलखन प्रेमी बा, ओइ लगन संगीत के प्रेमी बाड़ा। इनका करवा सब भरपूर प्यार दी और हम भेजा तनी हुई जैसे गवाओ तनी बबुआ गाना रो देखी इनका में कितना जज्बा बा, कितना रुतबा के साथ ही गाना गावत है। जा बबुआ उजा से जा गाओ। हेडफोन लगाइए, बोलिए तो। हेलो, चलिए स्टार्ट किया जाए। जी प्रेम से बोलिए छठी मैया की जय। मुझे बातें दी सब चल गए छठी मैया बातें जी सब चल गई छठी माई के घाटे जी। बुझी बातें जी सब चल गई छठी माई के घाटे जी। हेलो हेलो, बहुत बढ़िया बबुआ। एकरा पहले हो कहीं गल रहा गईले रहने, लेकिन इससे ज्यादा और कौन खुशी ना मिला रहे। अच्छा यहाँ बहुत खुशी मिला था। चलो तहार मेहनत सवारत हो जाई। झारखंड से चल के बड़ा बबुआ क्रांति म्यूजिक में। ठीक है बाटे सर, अगर रहुआ आशीर्वाद देवता अरे हम रहुआ कृपा से बहुत आगे तक जाई। माई सरस्वती के कृपा तेरा ऊपर हमेशा बनल रहो। आ तू दिन दुगुना रात चौगुना मार्केट में एकदम छा जाइबो। ठीक है बाटे सर। चल आओ तो फिर करके दोबारा गाओ, ठीक बा? ठीक। बातें जी सब चल गई छठी माई के घाटे जी। बुझी बातें जी सब चल गई छठी माई के घाटे जी। चलो बबुआ अंतरा गाओ, ठीक बा? ठीक बा सर। अंतरा स्टार्ट कर जाओ। ठीक करी। कला सुमाया मिले रउआ नाही लाइन
जी बुझी बाते जी बुझी बाते जी सबे चल गइल छठी माई के घाटे जी। थोड़ा सा और आवाज में बोल दिलाओ बबुआ, ठीक बा? ठीक है सर। ब्राइटनेस लाओ तो आवाज में स्टार्ट कर जाओ। करी आवाज अंतरा में आओ दोबारा। अरे बबुआ बोली सर। कौन गाना गावत रहे जो ओठ में ओठ सटत में गता। ठीक है सर। उसीना भरी तैयारी बा हमरा पहिला तैयारी बा खुशियों भरी के ना तैयारी बा हमरो पहिला तैयारी बा कौन कमा करे के नाही कौन कमा करे के नाही कौन कमा करे के नाही मन कर बाटे जी बुझी बाते जी बुझी बाते जी सबे चल गइल छठी माई के घाटे जी बुझी बाते जी बुझी बाते जी सबे चल गइल छठी माई के घाटे जी। कृष्णा ने दर्द सैया जन कराई हो राजे जन कराई हो राजे जन कराई हो राजे जाके रउल आवानी सब थोड़ा थोड़ा बतिया हमरो माने जी करी ना मन माने जी बतिया हमरो माने जी करी ना मन माने जी आनंद देवरु से भूख मंगाली आनंद देवरु से भूख मंगाली आनंद देवरु से भूख मंगाली कुछ न बाटे बुझाते जी बुझी बाते जी बुझी बाते जी सबे चल गइल छठी माई के घाटे जी बुझी बाते जी बुझी बाते जी सबे चल गइल छठी माई के घाटे जी। एकरा के बरौरी फाइनल हो जाए यही जैसे आओ बतिया हमरो माने जी करी ना मन माने जी बतिया हमरो माने जी करी ना मन माने जी आनंद देवरु से भूख मंगाली आनंद देवरु से भूख मंगाली आनंद देवरु से भूख मंगाली कुछ न बाटे बुझाते जी बुझी बाते जी बुझी बाते जी सबे चल गइल छठी माई के घाटे जी बुझी बाते जी बुझी बाते जी सबे चल गइल छठी माई के घाटे जी। ठीक बा आओ बबुआ ठीक बा आओ तो तब हाँ भाई नमस्कार प्रणाम। बैठल में नहीं खुल ही ना रहा और आज जो रिकॉर्डिंग भइल आनंद जी के आनंद जी हने आई बैठल बानी हाँ यहाँ के झारखंड से चल के आइल बानी और छठ गीत गौनी है बहुत अच्छा लागल। रउआ सबके कैसन लागल जरूर बताई और यहाँ के हमेशा रउआ सब अपन प्यार दुलार दी और आगे बढ़ाई। आनंद प्रेमी जी के दो शब्द आनंद जी रउआ कुछ बोली। हम सिंगर आनंद प्रेमी आप सब जितना भी श्रोतागण है प्रणाम करता हूँ। आप भी नया जो चैनल पर है वो सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा क्रांति म्यूजिक का, और आप सब प्यार दुलार दीजिएगा। बहुत बहुत धन्यवाद। अभी कैमरामैन मनोज बेदर्दी जी और हमनी के बीच अभी उपस्थित बानी मनोज बाबा, मनोज गिरी व्यास जी। देखिए यहाँ के एकदम चलिए बहुत बहुत धन्यवाद। फिर हमने क्या होता है अगला वीडियो में, तब तक बनल रही देखत रही। नमस्कार प्रणाम।